ई औरत घर के लक्ष्मी होवा। वो कहत हले कि आवाज यहाँ घर उठावित हवा, आ हम कहे कि ऐसे ही कहत है, लेकिन सही में उठावेला, उठावे लगे तो उठा ही लेके, लेकिन एको थोप जगहियो ना छोड़ के है। आ हम पीछे से उठावे तो कैसे दिया निकालो भाई, मटियो गिरा कैसे लाए, सब हमरे में गिरा दे के है। इस साइडवा और 4 फीट हमरे में लाए मटिया गिरा दे के है। इधर लम्हर पिलर है से पिलरबो के झाँक दे के है। चले भीरी से देखे होने कैसे कैसे का करके है से। हेने से देखी, हेने देखी अलिया पर एकदम उठा के है, एकदम अलिया पर। आ एको फीट ना छोड़ के 2 फीट छजा फेंक दे के है। एकदम सरासरी गलती करके है। अभी क्या रही तो हमारा भी कम से कम फोनमा करे कहते ना हाल कि हाँ भैया घर हम उठावे थे, आके देखा नपाव पाला। प्रणाम भैया। खुश रह बाबू। और सब बढ़िया हवा? हाँ और सब ठीक हो। कहिया आइनु जी, बड़ी दिन गमा देला। बड़ी कर्जा महाजन हले हो, अब गेल हली तो देखली कि भर ही के एके बार जबै। तो कर्जा भरा गेलो? हाँ वो सब तो भरा गेलो। तो का देखी था इसने घर पे उठावे के फेरा में काम पटीदारवा तो एकदम छैले हवा। अरे हमरा से ऐसन घर उठते ही हो देखित नहीं, सब घर उठा के से हमरा कहबो न करके है, वलिए पे उठा दे के है, 2 फीट सजा फेंक दे के है। तो फोनो उनो करके है जी? ना फोन करको है? फोन कहाँ करके, हमरा तो औरतिया कहे कि से हाँ जी से घरे आहू ना सब जमीनिया में घरवा उठे। तो ई मर्दे आज से काम लगेले, 4 महीना से काम लगेले, जे से तोरा पते ना हवा, फोन उन कुछ ना पता तो हमारा औरतिया कह के लो, तो हम तो कहे कि वो ऐसे ही बोलावे के चलते कहे इतना है। अच्छा। लेकिन ये उठा के तो एकरा कहे के ना चाहले कि हाँ भैया हम घर बनावे थी से आके यहाँ देख ला नाप जोख कर ला। तो वो तो जरूरी कहे के चाहले। तो लेकिन कह के है ना कहती तो ऐती ना हाल। हमरा कहियो समझ के हो, पहले कहले कि से पैसा के बाद कमाई से का कर है, तो हमरा पैसा बचा हवा कहाँ बचा हवा, 10,000 रुपये मिला हवा, जकरा में लड़कन में खर्चा हवा हवा, औरत में खर्चा हवा, अथी में खर्चा हवा हवा। आ ई साल भर में कैसे बिल्डिंग बा उठ गेल हो, ई कहाँ से लके लूट के लके है। तोरा उ घड़ी कहाँ ना लियो मर्दे केला इसी में जमा करा, तू कहनु कि हमर भाई समझदार है, हमरा से झूठ बोला। तो हम का जाने कि ऐसे हमरा साथे करते हो, हम आज तो तक कहे कि तू सीधा साधा है, उ सब पैसा न रखा। आज तक भाई कोई के होले है। ई तो बतिया तू सही है कही थी तब के न होले देखी थी, साले भर के बाद एगो महल तैयार कर देखे। तब पूछको ना भैया कि हाँ हो घर उठा लियो से आओ देख ले, चाहे ई करू कर। अइले तो 2 दिन से आयल ही तो तैयो भेटाई देखे हो। तो घर ही हो तो बोलियो का? बोला ही ना। चल हूँ बड़का भैया होथुन बोलैले तो। बड़का भैया काहे बोले ले हो? अब पता ना कखन की छोटका भैया के बोला ही। चलो बड़का भैया 4-5 दिन से अली है के कन आए है जैसे हो लखू अले है हो। अरे ढेर दिन पर रहथिन त खखुआल होथिन जी, खाए पिए में लगल होथिन। खाए पिए में कोची लगल होती हो कि देख के जरी थे कि कैसे घर बनबी थे। प्रणाम भैया। खुश रह खुश रह। अरे वो घर उठाबित है तो हमरा फोन उन करबे न करने, और वैसे ही अपने मने उठा लेने। फोन करे के कौन बात है हो, हम दूसर में उठैले ही कि अपने हिस्सा में उठैली है? अपने हिस्सा में उठैली है तो लगा कि एहने एको 2 फीट न छोड़ रही है। जगह छोड़ के सजा निकाल लिया कि तोरे में सजा निकाल ली है? आज जगह छोड़ रही है हो, अलिया पर देवालवा के उठैले हैं, कहते हैं कि 2 फीट हम छोड़ ले ही है न लौकित हौ। अहाँ जगह छोड़ रही हो, अलिया पर देवालवा के उठैले हैं, ओहो में 2 फीट सजा छोड़ ले हैं। जब ऐसा बात होता अमीन के बोला लूँ नापी करवा ले। हाँ जैसन बात है तो बुला ले हूँ। अच्छा तू ही बताही जब ई घर उठाबित हलै तो घर उठावे से पहले हमरा ई एकरा फोन करे के हलै कि ना हलै तो करे के कि हाँ भैया हम देखा घर उठाबित हियो, देखा आपके हाँ कहाँ हम कितना तो छोड़ियो जगह जमीन कितना छोड़बा तू से कह के हो। अब अगर चुपे चुपे उठा लेके है, अब कहे कि अमीन में लावे, अब यदि निकल जेतै तो ई देवलवा टोटतै। ये तो बतिया सही है कही थन जी, तू घरवा उठाबित हन तो तोरा फोन करे के ना चलै कि हाँ भैया घर उठाबित हियो आके देख ला। तू बोली थे हो एकरा जगहिया के टेंशन है कि एकरा घरवा के टेंशन है कि कैसे घर बना लेके, 1 इंच निकल जेती ना तो तोड़ देबी तोड़। अमीन खाली लावे तोड़े ला कहते हथुन जी, अमीन ले आऊं तोड़ ही देथुन। अमीन ले आओ कि अमीन तू ले में, हम तो जानते हैं कि हमारे यहाँ तक ले है जमीन। जाने थे कि हम अपन में उठैले ही, तोरा शक हो तो तू लेके आओ। न लाबो तू लाओ, और न लमे तो हम छजा के गिरा देबो। छया तोड़ में छया रेफ लग गेलू देवालवा में ना तोरा कार देबो कार। पैसवा रख लेने तो गर्मी से बतियाए थे, गर्मी से 1 मिनट में सब गर्मियाँ शांत हो जाते 1 मिनट में। गर्मी पचा में गर्मी निमन निमन के तो गर्मी हम पचा लिए, का तो हमरे गर्मी पचाए थे। ए का आओ दिखा दहियो। तू हट जो हट हट हम दिखा दे दिखा दे तो पैसा रख ले सब गर्मी लगल। अरे भाई गर्मी आओ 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 आओ। आओ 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 आओ। नहीं, हट, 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 तू एक हम बचा रही गर्मी देखा दे। बताओ हमें कैसे डराई थी। हमरा गर्मी पचा देते। रुक, गर्मी। बास तोड़ देखो, बास हमरा लाओ। गर्मी पचा देते। हाँ ना, शांते कर ही देबे करबो। ना छोड़ भी ना, ना छोड़, रुक, हम गमछी ना अपने में लड़ाई कर लगल हूं मर दे। रुक। लड़ाई करी ना हो, ये कहे कि तोरा हम गर्मी पचा ना देबो। का तो एकर में उठल है। नहीं, सब पैसा रख ले तो हमरा गर्मी पचा ना हमी देते। ले हमी। ना एकर में उठल है, एकर में। तो लड़ सको गिराओ। हवा। हमी ना लबो, हमरा उठ गेलो मकान, ये समझ तू ही ले जा, तू ही ले जा। हम ना लबो। तो हम ही अमीन लबो, लेकिन निकलतो तो तोरे पड़ता। अरे कहे ना हो कि तू असल कहो तो असल के ही आओ, तोड़ देबो, तोड़। ठीक है, मंगाओ अभी मामी। अभी लब ही। हां लाओ लाओ, तोरो हम देखई। अमीनमा आवेला है, जाही कह देबे कि घर ही रही हैं। अब घरे है कि न है? घरे है हो। के हा हो? कही तू कि आज अमीनमा आवे था से घर ही रही हैं। के बजे आते हैं मीनमा हो? के बजे तो वही खा पी के 9-10 बजे लगी आई तो आओ का। ठीक हो, आओ का घर ही रहबो। घरवो लगाई भुलाई थी, ढेर दिन पर आवी थी यहाँ रे। भूखमरी के घर वाला यही है का? नयका घरवा बनबित हथिन जे बेर बेर ला यही घरवा जमीनवा में विवाद होबे इनकर। आई कै बार अइली उनकर बाबुओ जी लेके आब हथिन, अभी तक फैसले न होले सब के हो। भूखमरी जी घरे ना कहा? हाँ के हा जी? अभी घड़ी चिंते ना है, रोज रोज लड़ाई झगड़ा तो नहीं करा, हमरा तंग कर ले हा। चल भाई के बुलावा जल्दी। ओ अमीन साहब, प्रणाम अमीन साहब। प्रणाम प्रणाम प्रणाम। जल्दी भाई साहब के बुलावा ना जे बड़ी रौदा हो जाए, चला ना जल्दी। भाई साहब ना भेटल खून, वही हमरा आगे कहूँ के घरे रही अमीन आवेला हो, वही ना पता हो गल खान। आवे हो बोला के आओ का, चल बैठा। एकरी बहन के रे भयवल है, बेमान है, कह के कि अमीन आवी तो घर ही रही है और वही न पता हो गले। कहाँ जाई हो? अमीनमा आलो हो? हाँ अमीन साहब करते तू नाश्ता, जल्दी लेके आओ नक्शा। ठीक हो, आओ का तो जगहिया पर लेके चल, हम आवा ही लेके नक्शावा। कहाँ चल गेला हल जी? जब बड़ी देरी कर देला बैठल बैठल। भैया गलखुन नक्शा लावे, तुरंत आवे तो तुम लेके। चला जल्दी। तू महाराज एकदम बुढ़बा के हला जी, तो पूरा घरवा के बना लेन हूँ जी, तब एकरा में अब कुछ होबे करती तब का कर सकल हूँ है? बुढ़बा के बात ना है अमीन साहब, भैया बेर तो फोनमा करबे कर लिहल, तो भैया कहे कि 2-3 महीना के बाद अबो, तो 2-3 महीना लगे हम रुका रही अमीन साहब। 1.5-2 फीट छोड़ के हम उठा ले ली है, अब भैया कही थे कि अरिया पर उठैले है, यही बात है। आओ का तोरा का नजर लगावा अमीन साहब, अरिया पर हम उठैले ही देखूँ। अब तो न पहले पर न पता चलतो जी, जल्दी भाई के बोलवावा ना। भैया के तो बोला ही दिलियो अमीन साहब, तो देवलवा कम से कम बचा दिया अमीन साहब, गरीब गुरबा अमीन साहब मरले मर जबे। प्रणाम अमीन साहब। प्रणाम प्रणाम प्रणाम। आवे में बड़ी देरी कर देला की। तोरा एको ठो दिमाग ना हो, अमीन के जमीन पर बैठे ही कुर्सी ना हलाओ, कुर्सिया ला के देती है, बैठती ना कुर्सिया पर। हम कहीं ना पति ना तुरंत हो, आ तू गेनू से वहीं रह गेनू। रह गेली का घरवा हमार धैल हलै, खोजे में देरी न होलै। चला कोई दिक्कत ना है, चला ना। अरे बड़ी महंगा कुर्ता सियली है, अब होते जो देखल जाते ना। चला कुर्ता भर तो खर्चा आज मिल जातो अमीन साहब। खर्चा के चर्चा मत करा, लावा नक्शा और प्लॉट नंबर बतावा। लाना अमीन साहब नक्शावा, प्लॉट नंबर हवा 342। 342। ई जमीनवा के हम एक बार नाप लिए जी, नापते नापते तो याद हमरा होइल है। पूर्व में लखन महतो आ उत्तर में मनमोहन सिंह, पश्चिम में तो उनकर हवा बालदेव यादव के, और दक्षिण में श्याम शरण सिंह। ठीक है हाँ। चल फीता लावा नाप, तो नाप ले। 44 फीट लंबा है जी और 34 फीट चौड़ा, एकरे नापे के जरूरत है। फिर निकाला फीतवा जी, एकरे में हवा। हाँ यही में हवा फीतवा लावा। ई हवा। जे कहबो जो दोनों पार्टी के माने पर तो हमरा माने ला है कोची अमीन साहब, माने ला इनखा हमारे पर उठैले ही। ठीक है, आरी पर हवा कि पगारी पर हवा, हम सब नाप के अब बता दहियो कि किनकर कने निकला हवा, ठीक ना। एकरा में हमरा से एकरा में ना चौड़ाई ना बुधाई करे लगी हवा, हम जे रहतो जे हम साफ साफ बता दहियो। पकड़ा फितवा धरा जी, धरे ना हो फितवा, तू ना धरा सही से हो। हमरा कहवा कि गलती पकड़ लेके का पकड़ ले? पकड़ा ना, हम बताबी जहाँ से तू पकड़ा ना, गलती को भी पकड़ इधर जा, ई कोन वाला पूरा सीधा। एने से ना नापू अमीन साहब। तू ही अमीन है इसे कैसे कि है ना नापी नहीं खा जले मुंह नाप के रात दिमाग में जले से नापते। ये ला ना कोनमा नाप लेला पर काला फिर से नाप टेंटे लेला। करी था होन पकड़ित नहीं है। कि हेने कैसे है, तू कैसे कि हेने कर। ठीक है, हाला मत करा, करी थथिन। धरा नक्शा धरा तो। बस रहे दिहा। एने तो ठीक है हवा। तोरे ही तो एगो सुनी थी कि घर बनला पर नापी होब हो। आओ एने ला, आओ इधर। अरे ऊपरे हवा बसवा जे सामने ला ना जी। हाँ पकड़ा। देख ला यहाँ इतना हवा इधर। चला इधर तो ठीक हो ठाक गेलो। है हवा। चला इधर आवा जी, इधर इधर वाला तो। देखना अमीन साहब। जाना हो जतई। अरे ला पैसा को जे ले जाहि ना सीधे हेने। ना लेके जाई। ओ ना हम टाइम टाइम करी। टाइम टाइम करे दिया ना। इतने जमीन में इधर हूं रहे है। और कोई कहीं भी बेईमानी करती है। ले ला। बस करा, बस करा। कोनवा पर से ना पतो? हमें ना अमीन साहब। आओ दियो कहाँ से? इतने है ये क्या? इधर पीछे भी चलिया पर धारी धारी पीछे भी चलिया पर। हाँ ताजे पर धारी ना हो, अटैच करके धारी। अच्छा यहाँ पर ही आगे चलो जल्दी। यहाँ जमीन यहाँ तक आगे था भाई, आगे से बढ़ के दबाल हवा खिंचाई। तोरा कहे से वहाँ आई कि हम 1.5 फीट जमीन छोड़ के उठैली है, यहाँ कैसे आई कि तू कहबे से हम मानबे ना करबो। महाराज तो उधरो नापली ना जीते, वहाँ तो उसी खाली ना जी, उधरो तो उसी ना जी, हमर यहाँ इतना छोड़ के हम उठैली है 1.5 फीट, हमर यहाँ आड़ी पर है और तू यहाँ बता दी था, मानबे ना करबो हम। तब हल्ला का हल्ला करी था, सुना इधर बतावा ही। हल्ला करी थी गलती। अरे यहाँ से वहाँ तक लंबा टोटल जमीन हवा 68 फीट। हाँ। ना? अब कितना है से अब ध्यान न है। 68 फीट हवा वहाँ से वहाँ तक। हाँ। दोनों के बराबर बाट हवा नहीं। बराबर नहीं हो। हाँ, तू ज्यादा लेमही। तो हम कहते बराबर है ना, है बराबर है। हाँ तो बराबर है ना, तो इनकर जमीन यहाँ से यहाँ 33 फीट खाली ठहरी था और तोर घूस जाई था 35 फीट दवाल लेके, तो 1 फीट तू इनकर में ज्यादा दवालवा बना देनू है, ठीक ना? दोनों एक बाट है, आधा आधा हिगरा के उठैली है, आउ हमर ज्यादा होई तै। ठीक है, तो नाप के ना हिगरैनु हो, फीतवा से नाप ले तू हन ना। ई तो बतिया सही कहत हो अमीन साहब, हम फीता से ना नाप ले, हम डेगबे से नाप के उठा लेली है। डेग के अब जमाना है जी, कहीं एक आध गो डेगवा गड़बड़ा देनु वही तो फर्क भागी था। डेगवा से सही नाप ले अमीन साहब। सही नापनू तो कहाँ एक तोर 35 फीट पहुँची थी, इनकर 33 फीट पहुँची थे, 1 फीट तू मार देन जी। अब जेकरा तोरा अमीन के बोलावे ला हो तो दूसरा के तो ला के नपवा लिया, हमरा से हम अब अमीन के कोची बोलावे जबे अमीन साहब, हम ना बोलावे जबे, तू गलती नाप ले। गलती नाप देली तब ना विश्वास है, बता हम कोची कर सकलियो है। दोनों भाई में अपना मैनेज करिए, 1 फीट तोर अंतर हवा, 1 फीट दवाल, अब दवालवे बना देनू तक दवालवा के अब तोड़थिन, अब ओकर 1 फीट के वाजी कनहु देहूँ। देबे कोची कुछो ना होते, उठ गेले से उठ गेले, बोलैली ना, फोन कर ली ना, पूछू तू समझिया ना एको फीट देबही, जहिया बौखी थानी कि मने के हम देवालवा तोड़ देबे निकल जेते। फोन कर लू ना हल हो। फोन कर लू तो तू मने के तोरा उठावे हम कहलियल हो, हम कहलू ना कि हम 3-4 महीना में आबे थिया। ना तोरा लगी बैठा रहतै ना बैठा कोई ना आती ते ना टूट देवाल ना कहा टूटतौ। अब जे हवा जे तोहनी फैसला करिया, हम नापे कहलो ना फैसला तू कर मुँह की हमने कोई फैसला करबे, तू अथी घुसैन हुई में त घुसैली हम मगनी जी ना हवा तो दू के बोला के सांझ के करवा लिया अपना। मगनी तो घुसबे कर ना विश्वास बता जे जमीनमा रहतो उतने ना नापियो, 68 फीट हवा ना जी, 68 फीट में दोनों के 34-34 फीट रहे के चाहबा तो तू 35 फीट घुसा देनु हिया दबा। और हमर डेगवा से नाप ले तो गलती हो गेली ना। डेग पर आजकल भरोसा है, अब डेग तू कहीं कम कर देनु कोई में ज्यादा कर देनु तब कैसे चलते। तो एने वाला डेगवे से नाप ले तो गलती ना होले। एने तो सही है, ये तो लंबाई है, एने लंबाई तो सही है, ये बस दबलवा का टेढ़ा लेके जाम हूं कि सीधे उठते। दबलवा कहां टेढ़ा है, दबलवा सीधा है ये हमेशा। वही तो हम कही थी एने तो सीधा दबलवा है ये है, लंबा ई ना भाग घुसैन हुए ने। तोनी अब लड़बा तो लड़ित रहा, हमरा ओकरा से मतलब ना हवा। झगड़ित रहा, तोनी के चाल हवा। तोर बाबूजी भी बोलबलखुन तो ऐसे ही गोतिया से लड़ाई झगड़ा होइत रहा हलो, फैसला आज तक कभी ना होलो। हमरा दे के हवा जे मजदूरी जे हमर दे के चलावा, हम निकल ही। दे के चलाबो लबो ना, पहले क्लियर कर हूँ। क्लियर तो तोनी के कहियो होबे ना करतो। तू कही तुमको घूसल अब तोर में। जे रहतो जे ही ना कहियो, घुसल हइया बता कौची कहियो हम। हमरा जे हवा जे लेके दे के चलावा जी, हम ना रहबो तोरा जू। तो तोरा चला दियो कैसे जी? तू एनु यहाँ नापे बराबर करे तो तू फिर बराबर करबाहू तब ना देबे जी। त नाप ही भर ना हम अइलियो हल, नाप के हम बता देलियो ना कि इतना इतना जमीन हवा, बता देबे कल अभी मानते ना सुन तो हम कोची कर सकलियो है। माने गलती नाप देनो है कि ना मानित है? गलती नाप देलियो त आँख ना हवा देखा तू हूँ। ते मानित नहीं का है? तब ना मानी तब तू ना समझाबा। कैसे माने जी बे ई अपन मन से अमीन लके। जहिया तू कहला ही ना हो कि जाके तू अमीन लाओ, जहिया हम मान लगी तैयार ही, घर में निकलते तो घर टोरबाई। जहिया का कले कि चोरबा अमीन मा के लेके आई है। चोर हथिन। चोर ना है तो कोची है? कोची चोर हथिन तो तू ही नहीं मन का कहला ही। निमन का तो सब के नापे तो माने कि सही हथिन, आई तोर नापा कर निकल गए तो माने कि चोर हो गए ना। हल्ला गुदाल करे से कोई फायदा ना हवा जी, ना विश्वास हवा ना तो कोई दूसरा अमीन के भी बुला के अपना नपवा ली है। दूसरा अमीन अब कोची हते अमीन साहब? हम हमरा से पूछ के अमीन हम दूसरा अमीन के मंगाती हल, हम ऐसे चोरबे के बोलती हल हम। चल उधर तोरा ठंडा दिमाग से समझावा यो बारे में का हवा। समझावा कौची जी, तोर बारे में ना जानी थी। अरे कौची तू जानी था हमारे बारे में, आवा इधर तोरा बढ़िया से दिखिया। कौची का बोला ना हल्ला करे के बात ना हवा, चाहे हमरा अमीन बोलावा चाहे कोई के बोलावा, जे जमीनमा रह तो वही बताई तो जमीनमा 1 फीट तो ज़्यादा निकलल हवा, दवालवा उठा देनु तो तोड़मा हूँ कन्हू ले दे के मैनेज करवाला, समझला बतिया के। अगर कोई भी अतो तो फैसला वही करतो, तोरा फिर नुकसान हो जतो। जखनी कैसे कैसे कि गोड़ पर रहियो ऐसे हियो गरीब हियो तो ई हियो, वही बतिया होलो। तोर जानल हलो कि हमर 1 फीट ज़्यादा है तो तू बतिया के तू जानते हलो तो फिर इतना हल्ला करे के कौन जरूरत हवा। जे हवा जे मैनेज करके एक आध फीट एने ओने दे के और सुलझा ला गड़वा ला वहाँ पर जे हवा जे ईंटा ऊँटा, इतने से सही हो जतो। आ ना तो फिर वहू जैसे हल्ला करते ज़्यादा हल्ला करमू तो फिर वहू फिर हल्ला करतो तो ओकर औरत जानू कि कितना खराब हवा। अगर औरतिया आ गलो तो फिर आओ बात विवाद बढ़ जतो। एकरा से बढ़िया बा कि मैनेज कर ले एकरा। तो थोड़ा जखनी कहलिए ना अमीन साहब कि ले दे के अथी क्लियर कर दिया, तू हमरे में दबा देना। तो दबावे के बात ना हली तब सामने वजह पड़ी हलखुन फितवा भी जून तो हम कैसे कर सकली लुका छिपा के। फितवा कहलियो पकड़े दऊन कर रहा तो वहाँ रथन तो यहाँ घिंचू देती है, तब हम का कर सकली है? फितवा चल गया तो पकड़े तो सामने यहाँ पड़ी हलखुन तो वहाँ पर हम का कर सकली? ले दे के यहीं जमीन में एक आध फिर दिया दहूँ गड़वा दहूँ। हम का जाने के बेईमान है, ले दे के करवा दे। फितवा गरमा हूँ ओकरे से हम ना जब करवा। चलो चलो सामने जे करे के बस तू ही कर हूँ आप से खंती उनती लावा ईंटवा चल के गाड़ दहियो। तो इतवा गाड़ दम तो फिर 1 फीट उठा दे के है तो ई वाली तोड़ता। तोड़े उड़े के कोई एकरा में बात ना हवा। सुने ने तोरा हम बतावा हियो, जैसे उनकरा हम मना दिलियो है ठीक। अब 1 फीट के बात है या भाई के बातें हवा, कोई दूसर तो ना हवा। अब एकरा में लड़ाई झगड़ा करे के कोई ज़रूरत न रहल। जैसे अब 1 फीट है तो तू वहाँ घर बनाबी था ना दूरवा पर जी, तो 1 फीट तोरा 1 फीट न दे के तोरा 1.25 फीट हम दिया देबो, वहाँ मना दिलिए हम ठीक कह दिलियो है। अब 1.25 बीत मतलब 1.25 फीट वहाँ दिया के तू घर वहाँ बना लिहा दूरवा पर। अब का करमो, दोनों भाई है तो मिलजुल के न रहबा, लाड़े से झगड़ा से कुछ न होवा है, आखिर की रही वही रास्ता पर। मिलजुल के तो हम रहता ही अली अमीन साहब। जहिया अली जहिया कहलिए कि आए हो हमरा बोलैने ना, अपने चुपे चुपे गाय उठा लेने से लगा कि हमें में तो उठा लेने हो। तो जहिया ई जोकवा नहीं टेंठे लगल कि तोर में हम उठैलिए, हम अपन में उठैली है से तू अमीन के बोलाओ घरवा में कि हमें में निकलतू ना तो हम तोड़ देबो। तो आज ई निकले तो ई तोड़ आए का करमू, सबके एक दिमाग न रहे, तू समझदार रही थोड़ा सा अथी अथी तो हो जाए। तो बोल देलखिन तो का हो गेलै, छोट भाई हले मान के माफ़ कर दहूँ कि गलती सलती माफ़ कर दे, छोट भाई हले बोल देलखिन तो का करमू। बच्चा जांग पर हक दे तो जंगवा काट दे कि ओकरा कैसू करके धोबा है। चला चला ठीक है कोई दिक्कत नहीं, खंतिया लेके आब तोरा हम गड़वा दे। गाड़ा ही सामने आओ का यही सामने से फिर अपना दवाल तो रह गेलो इधर के लिए, इनकर इधर के लिए रह जेते दवा, उ तो पिलड़वा जा है बते एकर सामने जा गाड़ दा। देखिए भाई साहब, घर द्वार बनावे से पहले अपना ज़मीन को अमीन से पहले नपवा लीजिए, उसके बाद भी घर में हाथ लगाइए, न तो विवाद के घड़ी उड़ जाता है, भाई भाई में विवाद चालू हो जाता है। देखिए ये बैला वैसे ही करके उठा लिया पहले ही, आज विवाद चालू हुआ, कैसे कैसे करके मैनेज हम इसको किए हैं। आज के बाद से सभी लोग ज़मीन में नाप जोख के घर द्वार बनावे, ठीक है। Thank you. बढ़िया अगर वीडियो लगे तो लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा।